अदरीम साहितीअ जे क़दीमी शहर ठारूशाह में रेलवे स्टेशन जी सूरत हाल तबाहाल बणियलु आहे हिन हवाले सां रिपोर्ट कयो आहे फ़रास मलूख मस्तोई तब्दीली सरकार ए रेलवे वजीर जूं, वारियों सिर्फ जो रेलवे बहाली वारूँ गाल्लू सिर्फ़ कागज़ी कार्रवाई तई महदूद जैसे जिंदा मिसाल साहित्यी परगिणे के महान कलाकार मास्टर चंद्र के जन्म भूमि वाले शहर थारूशा में कयाम जुंक्शन जो है इन रेलवे जुक्शन जो सन उन्ीस सौ बटी ईस्वी में अंग्रेजन जे में के दौर हुकूमत में कयाम वो वो हो जै इलावासियन सठ साल तसलसिल फ़ायद हासिल करबाद सन उन्ीस सौ बयानवे ईस्वी में अगूणे वजी अज़म नवाज शरीफ के दौर

बाद हिन जो एतिरो तव्हां अंदाज़ो लॻायो त हिन हिन उन टाइम ते हिन हिन रेल्वे स्टेशन ते अठ पैसेंजर ट्रेनूं हलंदियूं हुयूं चारि पंहिंजो गुड्स ट्रेनूं यानी माल गाॾियूं हलंदियूं छो जो हितां एतिरो माल हलंदो हुओ हितां वेंदो जो उन खे पहुचाइण लाइ हिन खे पर हाणे नवाज़ शरीफ़ जे दौर में हिन सेक्शन खे जेको हिकिड़ो वॾो ज़ुल्म तारीख़ी स्टेशन जी पंहिंजी हिकिड़ी अहमियत हुई त उनखे जेको सो हारूशा शहरों जो वक्त ब मुतालबो सेक्शन के बहाल किया हालत यहाँ है तकरीबन ही सेक्शन सदो तबाह चुको हैं कब्जा की चुका, चुका रेलवे जो पटड़ी जैसे ट्रेन हलन उन मत रोड टही पटड़ियों तकरीबन रेलवे जो चोरी थी चुकूशा जंक्शन तकरीबन वी साल बंद पो है असंको बसन में धक्का तो खाऊँ असूमत का मुतालबो तो क्यों वजीर रेलवे का असिंकी जंक्शन असो ब बहाले ट्रेन शुरू कई वञे ताकी असांखे सहुलियत मिली सघे अहिड़ी हालति ई आहे त सॼे रेलवे जी ज़मीननि ते कब्ज़ो थी वियो आहे तक़रीबन सतरि खां असी एकड़ ज़मीन रेलवे जी आहे जो मुख़्तलिफ़ माण्हुनि कब्ज़ो करे उन में घरु वेठा आहिनि असां तब्दीली सरकार खे इहेई चऊं था खुदारा थूशाह जे रेलवे स्टेशन खे बहाल कयो वञे वज़ीर रेलवे सां चऊं था इन ज़मीननि खे कब्ज़ो ख़तमु कराए ऐं सरकारी तहवील में वठे तव्हां मक़ामी माण्हुनि जूं ऐं हितां जे रहवासियुनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं उन्हनि मुतालबो आहे वफ़ाक़ी हुकूमत खां रेलवे वज़ीर खां त जल्द अज जल्द हिन रेलवे ट्रैक जो कमु कराए हितां जे मायूसी ख़तमु कई वञे कैमरामैन उज़ैन ख़ानदादा सां गॾु फराज़ मस्तु आवाज़ ठारूशा